ओ रख जो तिन वारे ते दुख लई वेला ये दुखड़ा किए लंदा पप्पी रखना पप्पी जरूर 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 सबरी करेंगे ओके चलो सब जना दिशा में घना जना चौंदा ॾिसो पहले घर में शादी मुरादी हुजे त पया नचंदा आहियूं ॿारनि जा बर्थडे थियनि प्रोग्राम तो मां बि सभु कंदो आहियां पर उते ऑटोमेटिकली नचंदा आहियूं हाणे मंदिर में वेठा आहियूं भगवान जे लाइ केरु केरु थो नचे ऐं स्पेशली दादाजी जो परिवार भी आयो आहे उनखे बि वेनती कंदुसि ॿ पेर उहे बि खणंदा भले पंहिंजी जॻह ते ओ रख जो तिन वारे ते टुकड़ा